జై సీతారాం రమాదేవి గారు జై సీతారాం మేడం జై సీతారాం అందరికి జై సీతారాం నేను నా పేరు రమాదేవి సొలస నేను రోజు శ్రీమన్ నారాయణీయలో ఇరవై ఐదో దశకం బై హాట్ చేశాను అది అది చదువుతాను ఈరోజు అయితే అస్మిన్ పారాత్మన్ గ్రూప్ లో నేను శ్రీమతి గాయత్రి దేవి గారి దగ్గర నేను నేర్చుకుంటున్నా నారాయణీయం అది ఇరవై ఐదో దశకం ప్రాక్టీస్ చేసి ఇప్పుడు చెప్పబోతున్నాను శ్రీకృష్ణాయ పరబ్రహ్మణే నమ నారాయణఖిల గుమస్తే స్తంభే ఘట్ట్యకశిపోయన్ ఆగుణజకుండ కు ఘోరస్తవా భూద్రవ श्रुत्वायं किल दैत्य राजहृदये पूर्वं कदाप्यश्रुतं कम्पः कश्चन सम्पपात चलितोऽप्यम् भोजभूर्विष्ठरात् दे दीक्षु विसृष्ट चक्षुषि महासम्भरम्भिणि सम्भतः सम्भूतं न मृगात्मकं न मनुजाकारं वपुस्ते विभो किं किं भीषणमेतदद्भुतमिति

यु गोडा उत्सर्पज्वलिभंगीषण हनु ह्रस्वस्थवी स्थर ग्रीवं पीवर दोश तो क्रूरां सुदूरबण व्योमोलघि घन घनोपम घन प्रध्वान प्रकरम वपु नूनं विष्णुरयं निहन्यमुमिति भ्राम्यद्गदाभीषणम् दैत्येन्द्रं समुपाद्रवन्तमदृथाः दोर्भ्याम् पृथुभ्या वीरो निर्गलितोऽथ खड्गफलकौ गृह्णन् विचित्रश्रमान् व्यावृण्वन् पुनरापपातभ्रुवनग्रासोचतं त्वामहो भ्राम्यन्तं दितिजाधमम् पुनरपि प्रोद्गृह्य दोर्भ्यां जवात् द्वारे थोरुयुगे निपात्य नखरान् उत्थाय वक्षो भुवि निर्भिन्दन् नदी गर्भ निर्भरगलद्रक्ताम्बुबद्धोत्सवम् पायम् पायमुदैरयो बहुजगस्संहारि सिंहारवान् त्यक्त्वा तं हतमाशु रक्तलहरी सिक्तोन्नमद्वष्मणि प्रत्युत्पत्य समस्त च पटली चाख जमाने त्वयि भ्राम्यद्भूमि विकम्पिताम् बुधिकुलम् व्यालोलशैलोत्तरम् प्रोत्सर्प खचरम् चराचरमहो दुस्तामवसाम् दधौ तावन्माम् तव दै तावन्माम् घोरांत्रे सीधरोषित दुर्वाम आभ्येत न शाको भुवने दूरे स्थित सर्वे सर्वेरी वास्व मुखा प्रत्येक मतषता भूयप्यक्षत रोष धामती ब्रह्म जयाल के पदयोर् नमच्चपभये कारुण्यभाराकुलहा शांतस्वं कर्मस्य मूर्धनि समधाः स्तोत्रे रथोद्गायतः तस्य कामधियोपिते निथवरं लोकाय च अनुग्रहं एवम नाटीतरौद्र विभो श्रीतापनीय अभिध श्रुत्यंतस्पुट गीत सर्वमहिमन अचेंत तत्ताधृन् निखिलोत्तरं पुनरहो तस्त्वां परो लङ्घयेत् प्रह्लादप्रिय हे मरुत्पुरपते सर्वमयात् पाहि मां प्रह्लादप्रिय हे मरुत्पुरपते सर्वमयात् पाहि मां प्रह्लादप्रिय हे मरुत्पुरपते सर्वमयात् पाहि माम्

మీరు మా ఇంటికి వచ్చినట్టు మీ కొంగు పట్టుకుని ఒక చిన్న కృష్ణుడి ఇంటికి ఇంట్లోకి వచ్చినట్టు అసలు ఎంత నేను అది తెల్లవారుజా వచ్చింది నాలుగింటికి కళ అసలు నిజంగా నేను నేను ఆ కళ నాకు నిజం కావాలి అంత నిజంగా చాలా బాగా చెప్పారండి చాలా బాగా చెప్తారా మహదేవ్ గారికి అంగ్రాజ్ఞ క్రెడిట్ అంతా గాయత్రి మేడం దీని సేవా గ్రూప్ వాళ్ళది మొత్తం ఎవరం చెప్పినది కూడా మొత్తం గ్రూప్ అందరిది కూడా మరి కష్టపడి మీరు నేర్చుకున్నది మీరు మీరు కదా మీరు నేర్చుకున్నారు వెరీ నైస్ అయ్యా స్వామి అనుగ్రహం ఉంది కాబట్టి మీరు చెప్పగలిగారు గుర్తుంచుకోగలిగారు ఆ స్వామి అనుగ్రహం మీకు ఎప్పుడు అలాగే ఉండాలని చక్కగా సంతోషంగా ఉండాలని కోరుకుంటున్నాను Very nice. thank you madam